मन के मिलौना मिलत नइ हे गा। वाह दीदी वाह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। तो मोर नाम रहिस एमा पद्मावती, डेंजरस था। ऐसे कुछ नहीं है भैया, लइका हूँ। मुर्गा काटस। आस्था कोन ला चाहत हे? मार खवाबे का? आस्था शर्मा, I love you. एकर साथ रिलेशनशिप में रहूंगा? ये तोर सेटिंग हरे का? ते मोला धोखा दे हस, मैं तोर से बिहाव करने वाला रहे हों। कैसे करूं, कैसे करूं? मया हो गे, मन मोला हीरोइन बनाथे, मैं तो खुश ना। हमें बहकाया जा रहा है सवालों से। बोल सकते हैं। जब अतना कैमरा और अतना बड़ा कैमरा जब मैं देखे हों सामने, तब मैं बौखला गे रहे हों। त अमलेश सर मोर बगल में आइस, वो नहीं जानत रहिस हे मोला, मैं तो जानत हों ना भाई। पापा कमेंट पढ़थे? और रिप्लाई भी करथे। ते आस्था शर्मा हरस? महाराजिन हो गा। कभी कभी बुरा भी लगथे, सामने ऐसे बैठे हों तो फोटो खिंचाए बर आथे। आस्था के खुद के का सपना रहिस कि वो का बनना चाहत हे? मैं नर्वस रहे हों कि कैसे करूं पापा मैं। पापा, तू टिकटॉक बनाती है? मोला ही ब्लेम लगात रहिस हे सब जन, घमंडी हो गे हे लड़की। जब मैं 12 साल के रहे हों, तब मोर शुरुआत होइस इंडस्ट्री में। तू जैसी थी वैसी ही रहेगी हमके साथ, हम कोई स्पेशल ट्रीटमेंट नहीं दे। ते गद्दारी कर देस, ते लाल साड़ी पहन के वो लड़का के साथ वीडियो बनाए हस। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप जम्मो झन के। त आज हमर संगवारी के कार्यक्रम में जो मोर संगवारी है, बिकट नानचुक हे, मोर ले थोकनिक छोटे हवय, पर बड़े दिखथे बिकट। अउ अपन कलाकारी में अतेक छत्तीसगढ़ में अपन नाम जो बनावत हे ना, अब बिकट आगे जाने वाला नोनी है। आज मोर संग आस्था हवय। जय जोहार आस्था। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। त मैं एकदम बने हों दीदी, ते बता कैसे हस? मैं भी एकदम बने हों। ये जितनी खुशी से बोलत हे ना, ऐसे लगा हमें बहकाया जा रहा है सवालों से। बोल सकते हैं। त आस्था के शुरुआत कब होइस कि अब आस्था जाही छत्तीसगढ़ इंडस्ट्री में? जब मैं 12 साल के रहे हों, तब मोर शुरुआत होइस इंडस्ट्री में। मोला तो ये भी नहीं पता रहिस हे कि छत्तीसगढ़ इंडस्ट्री नाम के कोई इंडस्ट्री है हमर एरिया में, जबकि मतलब मोर फैमिली बिलोंग करथे, ओकर बाद भी मोला नहीं पता रहिस हे। पहले तो मोला लगत रहिस हे ना कि भोजपुरी इंडस्ट्री और छत्तीसगढ़ी इंडस्ट्री मर्ज है, लेकिन नहीं। हस झन पगली जैसे बड़े फिल्म के रिलीज के बाद जेमा गाना वायरल होए रहिस हे ना कि जहुरिया और जतना भी गाना, ओकर बाद पता चलिस कि हाँ, फिर ओकर बाद मोला फिल्म के ऑफर आइस, फिर मैं काम करे हों, फिर कोरोना के बाद एक और फिल्म करे हों और 1.5 साल बाद एक और फिल्म। वो अभी एल्बम में मोर काम चलत हे और साथ ही साथ इन्फ्लुएंसर के तौर पे भी लोग मोला जानत हे। त पहली शुरुआत तो टिकटॉक से होइस हे। टिकटॉक में वीडियो बनाए, ओकर बाद सीधा फिल्म में गे हस। त कतेक डिफरेंस लगिस, का नया लगिस ओमा? बहुत नया लगिस। जब अतना कैमरा और अतना बड़ा कैमरा जब मैं देखे हों सामने, तब मैं बौखला गे रहे हों। पहले दिन तो मोर हाथ पैर कांपत रहिस हे कि कैसे होही, मतलब नहीं समझ आत रहिस हे। लेकिन फिर धीरे धीरे कैमरा फेसिंग जाने हों कि का होथे, ऐसे अपन आप ला देख के, वो तो सिर्फ आईना है वो छोटे वाले कैमरा, और जब बड़े कैमरा ला फेस करे तो पता चलिस कि हाँ, अब मैं कर सकत हों एक्टिंग, मोर से बन जही। पहला फिल्म में आस्था रीटेक कतना लिस हे? 15 रीटेक ले हों, पहला टेक ही बेस्ट रहिस हे, बाकी सब ला डिलीट करे हों। अच्छा, त जब पहली बार जाना रहिस हे, त घर वाले मन खुद सामने से बोलिस हे कि आस्था बोलिस कि नहीं, मोला मूवी करना है? नहीं, मोर पापा बोलिस कि ते कर सकथस। मैं नर्वस रहे हों कि कैसे करूं पापा मैं। पापा बोलिस कि नहीं, ते कर सकथस बेटी, ते जा। अउ मैं अपन हाफ ईयरली एग्जाम ला छोड़ के गे रहे हों, महीना भर अकेला रहे हों, मोर मम्मी भी मोर साथ नहीं रहिस हे। 35 दिन भर मैं साथ रहे हों वहाँ। अनिकृति चौहान दीदी जो है, वो मोर दीदी बन के मोर साथ रहिस हे। अच्छा, जब बात आथे अब स्कूल एग्जाम छोड़ना, बहुत स्कूल वाले मन पर बहुत दे रहिथे कि लइका पेपर ला छोड़ दिस गा। त स्कूल वाले मन के का रिएक्शन रहिथे, बोले ते पेपर दिलाए नहीं आए? नहीं, नहीं, सपोर्ट करिस स्कूल वाले मन ना। पापा पहली परमिशन ले ले रहिस हे एप्लीकेशन के साथ। स्कूल वाले मन सपोर्ट करिस हे बहुत ज्यादा मोला। मैं रावतपुरा में पढ़त रहे हों उस समय, कुम्हारी में। त बहुत ज्यादा सपोर्ट करिस स्कूल वाले मन कि हाँ भेज दो, अभी तो होम एग्जाम है तो दिक्कत नहीं होगा लड़की को, भेज दीजिए, आने के बाद वो पेपर दे देगी। मेरे लिए अलग से पेपर बनाया गया था फिर। अरे वाह, तो जब पहला मूवी करके आए तब स्कूल, फ्रेंड, घर वाले मन के का रिएक्शन रहिस हे? मतलब कतेक मोला ही ब्लेम लगात रहिस हे सब झन, घमंडी हो गे हे लड़की, घमंडी, जबकि ऐसे कुछ नहीं रहिस हे। फिर भी घर में भी सब झन बोलिस कि अरे घमंडी हो गे हे लड़की, कुछ घमंड नहीं रहिस हे, बस बातचीत थोड़ा कम कर दे रहे हों सबसे, पता नहीं काबर। एकदम का हो गे रहिस हे ना, अलग जोन में आ गे रहे हों। मस्ती मजाक से एकदम स्कूल पढ़ाई में तो दिमाग नहीं चलत रहिस हे ओ समय। और दोस्त सहेली मन के का रहिस हे? कुछ नहीं, तू जैसी थी वैसी ही रहेगी हमके साथ, हम कोई स्पेशल ट्रीटमेंट नहीं देंगे। ओमन ला कतेक खुशी मिलथे जब ओमन आस्था ला अतेक आगे बढ़त दिखत हे? ओमन बहुत खुश होथे। मोर ज्यादा तो फ्रेंड सर्कल है नहीं, मैं एक लड़की मोर दोस्त है बस, ओमे ज्यादा ककरो से बात नहीं करों। त आस्था ला का ऐसे ही भी घर में कोनो फिल्म इंडस्ट्री से जुड़े हुए हवे जे आस्था ला किथे कि एमा जाना चाहिए आस्था ला? मोर दादाजी, मोर दादा श्री मदन शर्मा हा लता मंगेशकर जी ला गाना गवाए हे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, बकला फिल्म में, जो छूट जाही अंगना डारी। आप मन सुने हो त वो शादी वाले गाना। त मोर दादा हा फिल्म डायरेक्टर, तबला अउ चंदेनी गोंदा सुने हो आप मन। ये सब से जुड़े हुए हे। अउ साथ ही साथ मोर पापा हा नृत्य के क्षेत्र में बहुत ज्यादा आगे हे। केरला यूनिवर्सिटी तक वो गे हे डांस करे बर। अरे वाह। आप मन वीडियो में देखे हो। देखथन, हाँ। हमन मस्ती मजाक करत करत, मोर पापा बहुत ज्यादा सपोर्टिव हे। तो जब ऐसे घर वाले मन से वीडियो बनाना रहिथे, तब कतेक अच्छा लगथे कि घर में वाले मन भी सपोर्ट करथे वो चीज ला कि हमला जे चीज में इंटरेस्ट हे। हाँ, कभी कभी इरिटेट भी हो जाता हूँ मैं, पता है, काबर कि ट्राइपॉड सेट करे हूँ, मस्त गाना खोज के रखे हूँ कि मोला गोरी वो गोरी वो बनाना है कुछ वो, पापा पीछे से रुमाल बांध के, "चल, महूँ बनाहूँ तोर साथ।" और भी ये नहीं कि एक टेक में ना, हाँ। "अरे, ये बने नहीं है ना, अगला बेटी, अगला।" और फिर अपन आईडी से कोलैबोरेशन, "अरे, अमलेश नागेश देखा कि नहीं देखा, कमेंट आया है?" बार बार "कमेंट आया है?" ऐसे ना, "आ गया है पापा, आ गया है, ठीक है, रिप्लाई कर दूँ?" हाँ। ऐसे इरिटेशन भी होता है कभी कभी। तब पहला फिल्म कौन से रहिस हे ब्यास के? इश्क मा रिस्क हवे। काकर संग रहिस हे वो? मन कुरैशी जी अउ अनिकृति चौहान जी, जो हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार हे दोनों, ओकर साथ रहिस हे अउ ओमा डायरेक्टर रहिस हे आलेख चौधरी जी। त ओकर मन संग काम करना कतेक अच्छा लगिस अउ का का चीज सीखेच ओकर मन संग काम कर? जब मैं फर्स्ट टाइम शूट पे गे हूँ ना, तो मोला लगिस कि मन भैया ला जब मैं देखे हूँ, त वो ब्लैक कोट में एकदम आइस अउ स्क्रिप्ट मोर सामने से रख दिस, "ले पढ़।" मोला लगिस, अउ मैं सच बता तो मोर पापा डायरेक्टर से ये भी नहीं पूछे रहिस हे कि का रोल है आस्था के। "जाना है आस्था को, भेज दो।" मेरा भाई बोला, "जाना है।" ठीक है, चलो, आस्था चली गई। फिर स्क्रिप्ट रखिस, तब फिर मैं स्क्रिप्ट पढ़त हूँ। मोर नाम रहिस हे ओमा पद्मावती, वो हीरो के नाम रहिस हे राहुल। तो पद्मावती के लाइन रहिस हे कि "जब मैं तोला पहली बार देखे हूँ, तब ले मोला आपसे मया होगे।" वाह। मैं बोलूँ, मैं उस समय 12 साल के हूँ, मया होगे हे, मन मोला हीरोइन बनाथे, मैं तो खुश ना कि हीरोइन बनूँ, ऐसे करके। फिर मैं पूछूँ, "कैसे ऐसे है?" तो फिर डायरेक्टर बताथे, "नहीं, टीनेज वाले सीन है तोर, और तोला ये करना है।" ठीक है, चलो। कुछ दिन बाद फिर बोलथे, "गाड़ी में तोला किस करना है हीरो लगा में।" ऐसे हाथ, कैसे करूँ, कैसे करूँ? अउ मन भैया एकदम ना नर्वस, "कर लेगी ना बेटी तू, कर लेगी तू।" चलो ठीक है, कर ली, वो भी कर ली। अब घर आया, फिर सबके साथ काम करने के बाद अन्नी दीदी वगैरह सब बहुत सपोर्टिव थे, मतलब सब झन मोला बहुत ज्यादा मया करिस। माँ की कमी नहीं होइस, मतलब उपासना वैष्णव जैसे बड़े कलाकार मन सब बहुत ज्यादा मया दिस। जब मम्मी मोर से मिले बर आए रहिस एक दिन बर, तो मैं 35 दिन बर वहाँ रहे होता, फिर मम्मी जब गीस ना, तब मैं ज्यादा नहीं रोए हूँ, जितना मैं वहां से जाने के बाद हफ्ता भर मोर तबीयत खराब हो गई रहिस हे रो रो के। अन्नी दीदी, मन भैया, आलेख अंकल, सबके लिए रो रो के घर में हालत। बहुत ज्यादा अटैचमेंट। तो फिल्म में जाए तो पापा बोलिस हे, भाई बोलिस, "चल जा।" आस्था के खुद के का सपना रहिस कि वो का बनना चाहत? ओ समय मोला ये रहिस हे कि मैं डांस में स्टार्टिंग से आगे रहे हूँ, मतलब अतना ज्यादा तो नहीं आथे मोला कि कंटेम्प्रेरी या कथक कुछ भी नहीं, मिक्स करथों त मोर एक्सप्रेशन सब झन ला पसंद आथे। तो मैं कोरियोग्राफर बन जाऊँ, काबर कि ओ समय तो मैं अतना ज्यादा छोटे रहूँ कि मोला ये भी नहीं पता रहिस हे कि कोरियोग्राफर का होथे और बैकग्राउंड डांसर का होथे, ऐसे लीड का होथे। तो कोरियोग्राफर सोचे रहे हूँ, और दो ठो तो फील्ड पता रहिस हे, डॉक्टर या इंजीनियर। दोस्त संग भी बैठो, "ते डॉक्टर बनबे, मैं इंजीनियर बनूँ, या ते टीचर बनबे", ज्यादा से ज्यादा ये, अउ का बात करबो मैं। तब जब टिकटॉक के बात आइस हे, टिकटॉक में मतलब पहली काखर मोबाइल में वीडियो बनात रहे? पापा। वो पापा ला बताए नहीं रहे, मैं टिकटॉक बनात हूँ ऐसे करके। चुपके चुपके डाउनलोड करे हूँ, 600 MB के रहिस हे, आज भी आथे, मोला गाली पड़े रहिस हे। नेट कहाँ गिस मोर? 5:30 बजे उठे हूँ मैं, और डाउनलोड करे हूँ टिकटॉक ला। हाँ। और मोला आज भी याद है, दिलबर दिलबर सॉन्ग हा, उस समय ट्रेंडिंग चलत रहिस हे, ओमे फिल्टर लगाए हूँ, यहाँ टोपी रहिस हे मोर, हाँ। फिल्टर वाले, और गले में चेन, और ऐसे ऐसे करते दिलबर दिलबर, वो वीडियो में डाल दे रहे हूँ। तो अचानक से पापा ला पता चलिस कि मैं टिकटॉक बनात हूँ। अभी कहाँ से फोन करिस ना भैया, हाँ। टिकटॉक बनाथे लड़की, हाँ तो भेज दे। "पापा, तू टिकटॉक बनाती है? टिकटॉक क्या होता है?" हाँ। मैं सोचे पापा चिल्लाही है, बहुत चिल्लाही। पता चलिस कि पापा भी अपन अलग से आईडी बना के वो अपन टिकटॉक ला डालत हे धड़ाधड़। अब मम्मी, तो मम्मी ला वीडियो में आए इंटरेस्ट रहिथे कि नहीं कि तो मन जबरदस्ती? ते वीडियो नहीं देखे इसका? देखा भाई, बहुत खुशी से आथे वो। वो बहुत एकदम ओकर एक सिग्नेचर स्टेप है, इसी से करके कूदत कूदत गाना भूल जाही ना तो कूदथे मोर पापा के सामने इसे करके, ताकि राउंड मारे तो गाना कंप्लीट। हाँ। बोला मोर मम्मी पापा, मोर बहिनी, बहिनी तो अतना ज्यादा वीडियो नहीं बनाए, जितना मोर मम्मी पापा में बनाथन। अब स्कूल में तो अभी भी हावय, तो स्कूल के एक आध कहानी की सही है जो बहुत अच्छा से तोला याद है कुछ? कांड करे रहे स्कूल? कांड? मार खवाबे का? ले बता दे, कुछ नहीं होवय। कुछ नहीं, बहुत कुछ होही। कांड तो ऐसे कुछ नहीं है, टीचर वीचर से ज्यादा मार वार नहीं खाए। हाँ, एक बार का होय रहिस हे, टीचर मन ना इंस्पेक्शन के लिए घर में ऐसे घूमथे। त सबो झन कुम्हारी वाले स्कूल में, मोर टीचर मन नाम नहीं लूँ, छह सात टीचर मन आए रहिस हे, तीन चार बार कॉल करिस पहली मम्मी के नंबर पे कि हमन आत हन आपके घर, कि मम्मी बोलिस, "नहीं, नहीं, मत, घर वर क्या बुलाएगी?" ऐसे करके। तो मैं तो खुद नहीं बुलाना चाहत रहे हूँ मम्मी, मैं तो बस सिंपैथी जतात रहे हूँ कि आत हे ऐसे करके। तो नहीं, फिर आगे ओमन अचानक से, काबर कि मोर अपार्टमेंट में तीन लड़की पढ़त रहिस हे मोर स्कूल में। मोर घर में आके बैठिस, त मैं पोहा बनाए रहे हूँ, मोला आज भी याद है, पोहा बना के मैं सर्व करे हूँ। मैं सोचूं कि मोर तारीफ करी कि लड़की हा डांस करथे, बहुत बने हे। मोर संस्कृत टीचर 2 नंबर लाए हे 80 में, मोला बोलिस, हालत खराब। काबर कि मोला संस्कृत और मैथ्स, ये दो सब्जेक्ट है जो मोला बिल्कुल नहीं पसंद रहिस हे ओ समय। लड़कियां ऐसे, लेकिन मैं मैथ्स में फेल नहीं होय हूँ। मैथ्स में मतलब ये रहिस हे कि मैं दो बार तीन बार सॉल्व करूँ तो बन जाथे, और 10th में सबसे ज्यादा हाईएस्ट मार्क मोर मैथ्स में ही रहिस हे, लेकिन संस्कृत ऐसे कि नहीं। और मोला सब झन बोले भी कि पंडित लड़की हस, संस्कृत तो आना चाहिए। नहीं आए ना भैया, आज भी ते मोर ते कुछ भी पूछबे, रामा रामू मेरे को ओखर आगे आके चाहे नहीं। सर बोलिस कि 2 नंबर लाई है लड़की। मम्मी कुछ नहीं, बस हाथ बांध के सामने खड़े, "ठीक है सर।" "और क्या करती है?" "ऐसे चिट लिख लिख के ऐसे लड़कों को फेंक फेंक के मारती है कि लंच में तू क्या लाया है, तू मेरा पेन खोस दिया था, ऐसा वैसा।" और वो चिट को फिर दबा देती है ऐसे बेंच के नीचे ऐसे करके। "ठीक है।" मम्मी हाथ बांध के खड़े, पापा नहीं थे। और "ठीक है, और क्या करती है?" "कुछ नहीं, लड़कों की पीठ में पेन से लिखती है ऐसे करके, और वॉशरूम में लिपस्टिक से नाम लिखी है अपना।" वाह। ऐसे। अउ मोर स्कूल में कांड हो गे रहिस हे कि बॉयज वॉशरूम में आज भी रावतपुरा के "आस्था शर्मा, I love you" ऐसे लिखे हुए हैं। और मैं शूटिंग में गे रहे हूँ मानिस के। हाँ। तो मोला फोन आइस टीचर के, "कौन लिखे है आस्था?" "मैडम, मैं अंबिकापुर में, मोला का पता।" हंसी भी आत रहिस हे, रोना भी आत रहिस हे कि वॉशरूम मिले। हाँ, तो फिर जब वो टीचर मन जब ऐसे बोलिस ना, तो फिर पापा ला मम्मी बताइस कि ऐसे, और कॉपी भी कंप्लीट नहीं सर बोलिस, एको कॉपी कंप्लीट नहीं है, कॉपी कंप्लीट का मैं बनायो नहीं कॉपी आज तक, मतलब अभी 12th में बनात हूँ ना, अभी बनायो नहीं कॉपी, कॉपी मोला पसंद नहीं है। और मम्मी लिखथे मोर कॉपी मन ला, अब छोड़ दे वो भी। तो अभी सब चीज कैसे मैनेज होथे? स्कूल, एल्बम, मूवी वगैरह, शूट वगैरह सब, फिर इंस्टाग्राम, कितने कन फैमिली संभालना? सब तो मतलब हो जाथे, जैसे एक दो दिन के एल्बम के तो ज्यादा टाइम नहीं लगे, एक दो दिन में शूट हो जाथे, तो हफ्ता में एक दो दिन छुट्टी मार देता हूँ स्कूल में, सच बता देता हूँ कि ऐसे ऐसे है मैडम, ठीक है जाओ। लेकिन 12th तो थोड़ा सिंसियर दिखाना पड़थे कि मैडम पढ़ाई भी है, तो एल्बम बर तो हो जाथे। और इंस्टाग्राम पर आजकल का होथे, जैसे मोर स्कूल के टाइमिंग है 11 से 5, तो सनलाइट नहीं मिले तो वीडियो तो जानथो बने नहीं। तो मोर रिंग लाइट मोर पास रहिस हे, लेकिन वो टूट गे रहिस हे, तो फिर भी नवा मंगा के अभी रिंग लाइट वाले वीडियो बनथे, तुमन देखे हो कि सनलाइट में नहीं, वो रिंग लाइट में वीडियो बना लेथों। फिर मैं ज्यादा आजकल वीडियो भी नहीं डालों, पहले मैं बोल बोल के बनात रहे हूँ, टाइम ही नहीं मिलथे वीडियो पर आजकल तो। और फिर इंस्टाग्राम के फैमिली, अपन फैमिली और सब चल जाथे अब। आस्था के चाहने वाला बढ़ते जावत हे बे। आस्था कोन ला चाहथे? ऐसे कुछ नहीं है भैया, लइका हूँ। अब जैसे आई छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बात, तो सबके घर में एक डर भी बने रहिथे कि सेफ होही कि नहीं होही। ठीक है, आजकल माहौल थोड़ा खराब हो जाथे, तो वो समय पर फिल्म में जाए बर कैसे कुछ मन में थॉट आथे कि नहीं, मतलब माहौल तो सब इंडस्ट्री के का, सब जगह के खराब है। कहीं के कोई भरोसा नहीं है, बस आप अपन डिग्निटी ला मेंटेन करके रखो। आज भी देखो, मैं अकेला आए हूँ, मोर मम्मी पापा मोर साथ में, भरोसा है करके भेजे हैं मोला अकेला, तो हो जाथे। आप मोला अपना मेंटेन करके रखना है, आप इंडस्ट्री में नाम बनाना है। हमर इंडस्ट्री में सबसे ज्यादा साफ सुथरा चरित्र काखर है? अनुज शर्मा सर के। काबर के आज तक ओकर नाम काकरो साथ नहीं जुड़े है ना कुछ भी ऐसे। तो महू भी चाहत हों कि ऐसे होही, लेकिन का होथे ना, मैं रील वगैरह भी डाल दों ना काकरो साथ, "ये तोर सेटिंग हरे का? ते मोला धोखा दे हस, मैं तोर से बिहाव करने वाला रहे हों।" ऐसे ते मोर कमेंट ला पढ़बे, एक दिन में 7000 फॉलोअर्स। बहुत कमेंट पढ़े हूँ तोर। अब पढ़े के मन नहीं करे, मतलब गुस्सा आ जाथे कभी कभी, एकदम अंड बंड लिखथे फिर लड़का मन, गद्दारी कर देस। फिर मोला सही में लगथे, मेरे साथ रिलेशनशिप में रहे होगा, ऐसे ही सी लिखथे मोला। मोर में मतलब ना 120 रिक्वेस्ट पड़े रहिस हे एक दिन में, दिल के संगनी के बाद। ते गद्दारी कर देस, ते लाल साड़ी पहन के वो लड़का के साथ वीडियो बनाए हस। मैं फिर अब इग्नोर करना शुरू कर पापा कमेंट पढ़थे? और रिप्लाई भी करथे। कमेंट पढ़ के अब रिप्लाई भी करथे। जैसे कोई लिख देथे ना तो कि आप कहाँ से हो, आप अच्छी दिखती हो, तो मैं ऐसे लाइक भी नहीं करूँ। मोर पापा ह सब पढ़थे अउ मोला बताथे, वो लड़का ऐसे कमेंट करे रहिसे, वो लड़की ऐसे कमेंट करे रहिसे। मम्मी ह टारो एकर एक ही बात, इंस्टाग्राम, इंस्टाग्राम चलाए बर आए न, एक ही बात करथे ऐसे करके। आस्था ला अभी तक सब झन ला देखे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, हाँ। कई झन संग काम हो गए, कई झन सब बचे हे, तो कुछ ऐसे सपना है कि एकर साथ काम करना है यार एक बार? अनुज सर। कैसे भी काम करना है, मतलब ओकर बेटी बन के काम करना है या हीरोइन बन के काम करना है, बस मौका मिल जाए ओकर साथ, साइड रोल में भी चलही मोला। अमलेश नागेश के साथ तो काम हो, काकि अमलेश नागेश सब छत्तीसगढ़ के मतलब टॉप में आवत है, इसे मान ले। सब झन के सपना है ओकर साथ काम करना। कैसे लगिस ओकर संग काम करना? पहली बार गे हों त मोर मम्मी भैरा काका के देखथे हो, बहुत ज्यादा ओकर वीडियो के दीवानगी है ओकर अंदर। त सर हा यहाँ से यहाँ उठे अपन दम में। त जब मोला डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के ऑफर आइस, त मैं गे हों, अमलेश सर से मिले हों, त मैं का नाश्ता करत रहे हों बैठ के सामने से। त अमलेश सर मोर बगल में आइस, वो नहीं जानत रहिसे मोला, मैं तो जानत हों ना भाई। वो मोला पहली बार में कैसे जानी? हाँ। लेकिन फिर भी मोर से हंस के हाथ मिलाइस, "अरे नोनी, राम राम," ऐसे करके। काबर कि मैं मेकअप में रहों, तो ओला पता रहिसे कि आर्टिस्ट है कोई। आइस और जमीन में बैठ के नाश्ता करत है। हाँ। मैं देखा तो कहाँ गिस हीरो, हाँ, नीचे बैठे है। फिर मैं फिर महूँ नीचे बैठ के खा, मैं बोला, "ऊपर बैठ जाओ ना भैया, ऊपर तो कुर्सी खाली है।" "नहीं यार, मोला खाए टाइम नहीं लगे, बने नहीं लगे।" वो हाथ से खात रहिसे। बोला, "अरे, इतना ज्यादा जॉइंट हो।" फिर का होइस कि बहुत पतली हों ना, तो मोर हाथ ला ऐसे चपकत रहिस। बोले, "का हो गया भैया?" "कुछ नहीं बहिनी, डरत हों तोर हाथ ला देख, कैसे करूँ तो टूट नहीं जाही," करके। वो बहुत ज्यादा मजाकी और बहुत अच्छा है, डाउन टू अर्थ है। आज भी मैं ओकर से जुड़े हुए हूँ, बातचीत होथे। अब एल्बम भी हो गए छह सात ठो, आठ ठो। आठ हो गए। और मूवी? तीन ठन। तीन। और एक वेब सीरीज। वाह दीदी वाह। अब तक में सबसे बेस्ट शूट कौन सा लगिस, शूट करे बर जाथस त? मेमोरीज पूछत हस कि गाना? जी, लब मेमोरीज बता दे। मेमोरीज सबसे बेस्ट रहिसे मोर इश्क मार इश्क के ही, फिल्म के बात करबो त, काबर कि 35 दिन अकेला रहना माँ बाप से दूर, गम भी है, लेकिन साथ साथ वो समय बैचलर वाला फीलिंग आत रहिसे। वो जब 12 साल के रहे तभी मजा करना, नाइट शूट करना, बहुत ज्यादा एंजॉय करे उस समय में। और एल्बम में मोर मन के मिलौना, जो आकाश सर के साथ करे रहे, वो मेमोरेबल है। बहुत ज्यादा मजा करे हन हमन ओ दिन। ट्रेन में पहले हमर रहिसे, मैं आप मन ला बतात हूँ ना किस्सा एक ठन। संजू सर बोलिस कि हमन ला आना है राजनांदगांव बाय कार। आकाश सर, मैं, "ठीक है, चलो, मैं रायपुर में रहूँ।" तो फिर आकाश सर के गाड़ी ह सर्विसिंग में चल दिस, तो बोलिस कि हमन ट्रेन से जाबो। ट्रेन छूट गिस। ये दे। बस से जाबो, बस मिलिस। कहाँ से कहाँ तक? यहाँ से दुर्ग तक। अब कैसे? अब ट्रेन भी नहीं है ना कुछ है। फिर 9:30 बजे ट्रेन रहिसे, हमन ट्रेन से गए। फिर हमन वहाँ जाने के बाद फिर हमन खाना वाना खाए, फिर सो गए। फिर कविता वासनी मैडम के घर ह बहुत बड़े है, मतलब भूल भुलैया असन है, अंदर अंदर कुकरी कुकरी घर है, मतलब बहुत बड़े घर है। हमन ऊपर गए, फिर 4 बजे उठना रहिसे मोला, मोला अकेला कोक भवन दे दिस एक ठन, लड़की रहे वहाँ अकेला। त जैसे इतना बड़ा ऑफिस है, एक यहाँ आकाश सर, यहाँ वो ऊपर, मोला कोक भवन एकदम कोना में। अब मैं गए हूँ, नींद भी नहीं पड़िस, एकदम डर लगत रहिसे ना। आकाश सर मोला मैसेज कर दिस, "ते ध्यान रखबे, तोला कुछ लगही त कॉल कर देबे, हमन आ जाबो मैं अउ संजू सर, डर लगही त।" ठीक है सर, डर तो लगत है, मैं का बोलूँ मोला, डर तो बहुत ज्यादा लगत रहिसे। ऐसे पर्दा भी हाले ना तो लगिस कोई आ तो नहीं गए, कोई दिखत तो नहीं है, वो कैमरा वैमरा तो नहीं लगे। मैं रात भर नहीं सुते हूँ, फिर 1 घंटा पहले सुते हूँ, 4:30 बजे से पहले पूरा सेट सुतत हे, मैं 4:30 बजे उठ के, "मोला मेकअप करवाना है, नीचे आओ, नीचे आओ।" तो देवा दादा ला बुलात हूँ मेकअप करे बर। आइस, मेकअप वेकअप करिस। फिर वहाँ एक झन लड़की नहीं रहिस, मोला साड़ी पहने बर नहीं है, छत्तीसगढ़िया साड़ी पहनना है। हाँ। अरे फिर कैसे, फिर डांसर मन ला आथे, जो बैकग्राउंड डांसर वाले दीदी मन रहिस हे, ओमन मोला पहनाइस। चलो, अब वो क्या होथे ना, ज्वेलरी पहनाथन ना, तो मोला एलर्जी है स्टील के ज्वेलरी से, इसे पहना दूँ तो मोला दाना दाना फेंक देथे। अच्छा। भुला गे रहेंव मैं खुशी के मारे, सब ज्वेलरी वगैरह पहन ली और जब निकाले हूँ ना तो दाना दाना। आकाश सर, "तोला घमोरी हो गया वो?" "नहीं, वो घमोरी नहीं होय, वो दाग।" "नहीं, तोला घमोरी हो गया है, ते पाउडर डाल, पाउडर।" ठीक है, वो मोर फिर, वो का तो एक ठो दवाई के नाम बोले रहिसे, पता है? वो लाल मिर्ची कुछ तो बोले रहिसे कि ओला, मोला ना यहाँ पे छोटे से ऐसे दांत फूटे रहिसे। तो वो कुछ दवाई के नाम बोलिस कि एला लगाबे तो चुनमुनाही, लेकिन ठीक लगे। ठीक है, लेकिन वो दवाई लाए बर भूल गे रहिसे, डरात रहिसे मोला सब झन मिलके। अरे बहुत अच्छा अच्छा वहाँ किस्सा है, ते मैं बताहूँ तो पूरा फुटेज निकल जाही, इतना ज्यादा मैं एंजॉय करे ना। तो अभी अतेक अकन तो काम हो गए। 2000 कब से शुरू करे रहे? 18। 2018 से 2024। तो ऐसे लगथे कि अउ कुछ हमर इंडस्ट्री में का कुछ चीज अउ बहुत अच्छा होना चाहिए? बहुत सारा चीज है अभी इंडस्ट्री ला डेवलप करे बर, काबर कि बहुत जगह हमर इंडस्ट्री ला भी नहीं जाने। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री होथे, नहीं पता है। आप ला भी पता है कि अगर आप बाहर जाहू, छत्तीसगढ़ से बाहर, यूपी भी जाहू, एमपी भी जाहू, मैं तो छत्तीसगढ़ इंडस्ट्री वाले के इंटरव्यू लेता हूँ। इंडस्ट्री भी है छत्तीसगढ़, लैंग्वेज भी है, ऐसे बात होथे। हमन ला अपन पहचान बनाना बहुत जरूरी है। स्टोरी वगैरह हमन मानता हूँ कि फैमिली स्टोरी बनथे छत्तीसगढ़िया इंडस्ट्री में, लेकिन कुछ अलग करना चाहिए हमन ला। लेकिन का करबो, पब्लिक ही ऐसे है ना हमारी इंडस्ट्री के कि कुछ अगर सोचबो कि थोड़ा रोमांस ला बढ़ाथन, नहीं देखही, पिक्चर ला बॉयकॉट कर दिही कि अश्लील हरकत करत हो। एक्शन ला बढ़ाबो, अरे एक्शन ज्यादा हो गए, रोमांस कम है और एक्टिंग और कॉमेडी कम है। हमारे इंडस्ट्री वाले ला कॉमेडी भी अतना चाहिए, एक्शन अतना चाहिए, रोमांस अतना चाहिए और फैमिली ड्रामा तो अतना चाहिए। तो पब्लिक के सोच के ऊपर डिपेंड करथे कि और वेब सीरीज कौन सा रहिस हे? वो सस्पेंस रहने दो, अभी वेब सीरीज रिलीज होही। अभी होने वाला है? होने वाला है रिलीज। और मूवी भी डार्लिंग डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 1 तारीख नवंबर के रिलीज है। और वेब सीरीज के मैं अभी पुराना और डैश डाले हूँ, ओला कंप्लीट करो अपन। अच्छा ठीक है, हम बाद में बताएंगे इसके बारे में। बाद में बताएंगे। तो जब अब आस्था की बात आथे, अब बचपन से बढ़त हे, बाल कलाकार कहिथे, अब बहुत झन बर इंस्पिरेशन बनत जात हस, त अउ कतेक अच्छा लगथे जब सामने वाला तोला जान देथे, अरे ये तो आस्था शर्मा ऐसी। बहुत अच्छा लगथे मोला, लेकिन कभी कभी बुरा भी लगथे। सामने ऐसे बैठे हो तो फोटो खिंचाए बर आथे, अरे मेकअप कर लूँ ना, तैसे पब्लिक में, ते आस्था शर्मा हरस, ए वाले आस्था शर्मा हरस, एमा तो बड़े दिखथस यार, एमा कैसे छोटे दिखत हस, ते बहिनी तो नहीं हरस? अरे मही आस्था शर्मा हूँ। चल ठीक है, बने नोनी बोल के चल देतिस, फोटो भी नहीं खिंचा। अब अमन के मिलाने टाइम यही होत रहिस मोर साथ। अमन मा आम के बगीचा में शूट करत रहिन तो दो चार लड़की मन आइस, मैं आप ला कहीं देखे हूँ। हाँ ठीक है, अब मैं थोड़ी अपन वो बताऊँ, अरे मैं आस्था शर्मा हूँ। ठीक है बहन, ठीक है। तो कहाँ देखे हूँ? नहीं पता बहन, मैं वीडियो वगैरह बनाता हूँ। का नाम है? तो फिर बताया हूँ, आस्था शर्मा नाम है वो। आस्था शर्मा, वो तारक मेहता का उल्टा चश्मा, ऐसे बोल के जो वीडियो बनाए रहिस हे होली वाले, हाँ, वही आस्था शर्मा हूँ। ठीक है, नहीं नहीं, ते झूठ बोलत हस। बुरा लगिस भाई, मैं ही हूँ, ते ऐसे चाट के देख ले मेकअप ला, निकली तो मैं ही निकलूं करके। अब मैं कतना समझाऊं वो मन ला कि मैं ही हूँ करके, वो मन, लेकिन अब नहीं भी। पहले ये साइड आते, दुर्ग भिलाई साइड, अभी अंबिकापुर। तो कौन सा जगह ज्यादा बने लगथे? तोला पता है, मैं हर साल मोर पापा के ट्रांसफर होथे, पूरा छत्तीसगढ़ भ्रमण कर चुके हूँ मैं, हर जगह। कभी भी मैं स्कूल एक जगह नहीं पढ़े हूँ। रावतपुरा में बस 3 साल कंटिन्यू पढ़े हूँ, बाकी सब हर साल जगदलपुर, बिलासपुर, दुर्ग, रायपुर, भिलाई, कुम्हारी, सब जगह पढ़े हूँ। कौन जगह सबले अच्छा बने लगिस? कुम्हारी। कुम्हारी के आसपास सब झन जान पहचान? जान पहचान, सब मतलब जानथे, सब बने हुआ। आज तक डांस तो करथस, अउ का का हॉबी है? खाना बनाना मोला बहुत पसंद है। अउ लड़की वाले कोई गुण नहीं है मोर अंदर, ना पढ़ाई लिखाई, रंगोली, मेहंदी, डिजाइनिंग, कुछ नहीं पसंद है मोला करे बर। अउ मोला कपड़ा कलेक्शन के बहुत ज्यादा शौक है, जो कि सब लड़की ला रहिथे। वो तो कॉमन है भाई। रील बनाए में कितना समय लगथे एक ठो रील? 15 से 20 मिनट लगथे। तो कब गाना खुद डिसाइड करथस कि इसी जो ट्रेंडिंग चलत हे तेमा ज्यादा? मैं ज्यादातर पुराना गाना ला सपोर्ट करता हूँ अउ प्रमोशन की वीडियो बनाता हूँ ज्यादातर। अभी तो प्रमोशन की ही वीडियो बनाथे मोर पास। गाना गाए बर आथे? नहीं, गाऊं नहीं, बता एकदम, देखही नहीं सब झन पॉडकास्ट ला। एक ठन गाना गा देना मोर बर, मन के मिलौना वाले ही गा दे। ते का असर समझस का बोलो, गा दी रही तो महू लगा बात एकदम। ये ना थोके नहीं गा दे, बने लगही। ठीक है। मन के मिलौना मिलत नहीं हे गा, कहाँ गे हस संगवारी करौना मिलत नहीं हे ना, कहाँ गे हे संगवारी करौना दिखत नहीं हे गा, ये दिखत नहीं हे गा, ये दिखत नहीं हे गा। बढ़िया, ये जो आपने आंखों से आंखें हमें दिखाया। शर्म आती है इसे? इसे हम समझ सकते हैं कितने लड़के फिदा हो जाते होंगे। अब 100K होने वाले हैं आस्था, एक बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी बढ़ जाएगी आपके ऊपर कि अब 100K की मेंबर को संभालना है। तो जब शुरू से 1K, उसके बाद 100K होने वाला है, सफर कितना प्यारा था? डेंजरस था। 6 साल मोर फॉलोअर्स नहीं बढ़िस यार, 2000 से 2000 रहिस हे, कम हो जात रहिस हे दिन ब दिन, 1500, फिर 1000 हो गए। अचानक से मोर फॉलोअर्स बढ़िस। अमलेश भाई के साथ वीडियो बनाए रहे हों, तोर बर मैं जनम धरे हों वाले, फिर बड़े पापा, नहीं, फिर महतारी वंदना योजना वाले वीडियो बनाए रहे हों कि भूपेश काका मोर पापा के पैसा ला, मम्मी के पैसा ला दे मोदी दादा, ऐसे वाले, वो वीडियो वायरल हो गए। फिर बड़े पापा के साथ वीडियो बनाए, वो 4 मिलियन पहुंच गई। हाँ, वो डांस वाला जो हाँ। तुमन कहीं शादी में डांस सब झन जानते हो वीडियो ला। और ओकर बाद फिर ना धीरे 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 फिर मैं ना, जब मैं पकड़ ले हूँ कि हाँ, पब्लिक मन के गेन अब पकड़ ले हे, काबर कि मोर अकाउंट के रीच 5000 से 25 लाख पहुंचिस। रातों रात बढ़िस वो 4 मिलियन के वजह से। बहुत ज्यादा खुश हो गे रहेंव। फिर मैं कंटिन्यू रोज रोज वीडियो डालों, एक दिन में छह छह ठन वीडियो, सात सात ठन, बउरा गे रहेंव मैं उस समय। फिर अच्छा लगथे, अब 100 के हो जाही त फिर रिस्पॉन्सिबिलिटी भी बढ़ही अउ लोग मन के डिमांड पार्टी देबे ना? मुर्गा खाथस? सावन के बाद। ये हमने बहुत राज की बात खोल दी लग रहा है। महाराजिन होगा। सालू। चलथे सब, हाँ। त अभी हमर संग आस्था रहिस हे, आस्था संग बड़ मीठ मीठ गोठ बात हो गे। आस्था गाना सुना दिस भाई, ये बहुत बड़ी बात है आस्था, है ना आस्था? हाँ। अउ जल्दी नवा संगवारी संग मिलबो, तब तक बर जय जोहार। जय जोहार।